जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आज आप मन बर फिर से लेके आ गए हन एक ठन न्यू रोस्ट वीडियो, जेमा हमन बात करबो एक ठन अइसे गाना। त गाना के नाम है सरसीवा वाली टूरी मजा लूटत हे रे। त चला ये गाना में रोस्ट वीडियो बनाथन अउ वीडियो के आनंद लेथन। त चला भाई हो, चलथन। ये सरसीवा वाली टूरी मजा लूटत। अरे भैया, मैं पैसे से नहीं धरन जाने, ये कहीं तरीका है भाई भीख मांगे के? नहीं, उनके सकल जी छुट्टा बरोबर दिखत हेवे, त भीखो कौन दिही तुमन ला? अउ देखा त दोनों झन के सकल ला। सरसीवा लेके जा। हम उसके भी नहीं होता, हमला मत कहते हैं। ए सारंगढ़ वाली टूरी मजा लूटत हे। सारंग वाली है, ऐसी से मजा लूटथे? नहीं, कुछ लागत है तुमन ला हो? मजा लूटत हे रे। नहीं, तो गाना पूरा वाट लगा देवत है। मजा लूटत हे, लूटत हे कहिके तुमन ह पूरा जलेबिये बना देवत है। अउ कहिथे, डांसर, गायक का डांसर। ए मौका मजा लूटत हे। तुमन ला मैं सही बतात हूँ कि मन के गाना सुन के ना, ये मन के स्टेप बनत हे ना, स्टेप, जैसने पात तैसने नाचत हेवे। मैं तो मया के हवों रे दीवानी। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। नोनी हो तुमन के ठीक है, लेकिन तुमन के पाछू में दो जो नोनी हवे ना, ते मन के तो कई मन से ढकोसला बानी लगत हवे, तो का देख ले राहुल ला। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। अरे सर, क्या बात। आना तुमन ला एक ठन बात बता। मैं तो कुछ और ही समझ रहा था। दिल के बात दिल में मत रखना। दिल के बात ये दिल में मत रखा, ओकर थोथना में रखा। पाँचे संगवारी हो, आगे देखथन लइका पिचका मन के कार्यक्रम। ना, जो पसंद हो प्रपोज कर देना। मैं पसंद आंव त महूं ल कर देव। सकल ले पूरा जी छुट्टी बरोबर दिखत हे, त तोला प्रपोज का, तोला तो देखना ही पसंद नहीं करा मैं। मैं पसंद आंव त महूं ल कर देव। अरे नोनी हो, तुमके प्रपोज से मोर याद आइस हे, वो दिन मोर संगी करे रहिस जाने एक झन ला प्रपोज, त एक झन का, दू झन ला करे रहिस हे। क्या बोला तूने? त वो लड़की मन के मात के, देखा ले, देखथन वीडियो में तो कैसे मारते रहिस तेला। ए नोनी मन के झगड़ा देखत हन ना, त मैं तो ओ कथंव गा, बने बने करे रह, हाँ हाँ, ठीक ठीक ठीक, बने नोनी हो, मस्त, अइसने करत रह, वाह वाह दीदी वाह। देखा आपने लापरवाही का नतीजा है। Hey, y'all, come look at this. रोग है लगा हुआ जो लिखता हर बात पे, मिलूंगा मैं मरा हुआ नशेड़ियों के साथ में। उस रात में मौजूद था जो तेरा है वजूद, बेटे नाचते हैं तेरे जैसे लड़के।